जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह के 7 बजत हे। आज नवरात्रि हे, सब झन ला नवरात्रि के ढेर सारा शुभकामना संगवारी हो। आज से नवरात्रि चालू हो जाथे संगवारी हो। तो अभी मैं कहाँ हूँ? अभी मैं खेत में खड़े हूँ संगवारी हो। एदे अभी सूर्य देवता उगत हे, जय सूर्य देवता, सूर्य भगवान। अउ अभी मैं खेत में हूँ संगवारी हो। तो एदे हमन हा, मौसम भी खराब हे संगवारी हो। तो मैं आहूँ खेत नींदे बर संगवारी हो। काहे अभी सब्जी नींदत हन ना, गोभी लगा हन, गोभी नींदत हन संगवारी हो। तो मौसम आजकल बहुत खराब हे संगवारी हो, एकदम पानी वानी गिरथे। अब गिरथे कि नहीं, कमेंट करके बताओ संगवारी हो। एदे अभी भी मौसम खराब हे। तो एदे मेहा खेत में जावत हो, जो सब्जी लगा हन बाड़ी में। अभी थोड़ा इति गे रहूँ संगवारी हो काम से, वो लकड़ी ला लाए ला। तो संगवारी हो, जात हो, आप मन ला मेहा पीछे कैमरा से दिखात हो। तो आप मन ह बने रहो ब्लॉग में संगवारी हो। ये झटका लगे ना, ये दे, ओकर कारण झुक के गे हो। तो आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, ए हरे हमर खेत, ए दे पूरा गोभी लगे हे, ए दे देख सकथो आप मन ह, ए दे अउ दाई अउ दीदी मन नींदत हे। एक झन दाई हरे, एक झन दीदी हरे संगवारी हो। ए दे गोभी मन में देख सकथो, ए दे गोभी काहे बहुत बन हो गे संगवारी हो, ओला हमन ह नींदत हन। ए दे एकदम जादा धान रहिस ना, ओकर सेती ना एम बहुत धान जाग गे हे, त ए दवाई मारबो संगवारी हो एमन में। तीर तीर भर से नींदत हन। ए दे गोभी ल देख, मौसम के सेती पूरा कीड़ा हो गे संगवारी हो, घामा में उगत हे, ओकर कारण बहुत कीड़ा हो गे हे। ए दे, अउ मैं भी अभी नींदहूँ संगवारी हो। ए दे दाई मन ह नींदत हे संगवारी हो। ए हरे गोभी, ए दे बहुत कीड़ा हो गे संगवारी हो, पूरा पत्ता पत्ता ना कीड़ा खा दे हे। अउ बहुत जादा बन हो गे धान के कारण, ओकर सेती एला निंदाई करत हन। तो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, एमे लगे हे केकरी ए दे, लेकिन बहुत बन हे संगवारी हो, एला भी निंदवाबो हमन ह। तो अभी गोभी निंदत हन, ओकर बाद एला निंदबो संगवारी हो। ए दे, ए केकरी हरे, मौसम के सेती देख न संगवारी हो, बहुत पानी वानी गिरत हे, ओकर सेती बन मन अउ जादा हो संगवारी हो। तो हमन ह एला निंदवाबो संगवारी हो। अभी गोभी नींद के ना, ओकर बाद एला नींदेंगे। एमे पूरा खेत भर केकरी लगे संगवारी हो, देख सकथो पूरा इतना बड़े डोली में, मतलब खेत में केकरी लगे संगवारी हो। तो आप मन हमर ब्लॉग में बने रहो, आगे अउ दिखाहूँ संगवारी हो, हमन का का सब्जी लगा हन, का का लगा हन, ओला दिखाबो आप मन ला। तो बने रहो ब्लॉग में भी संगवारी हो। ए हरे प्याज, देख सकथो आप मन ह, एमे बहुत बन हो गे संगवारी हो, ए नींदे लगही। अब एला ए दे नींद लेन हमन ह, ए मस्त दिखत संगवारी हो, काबर पूरा नींदा गे हे। अब ए दे हरे अमारी भाजी, कोन कोन ला अमारी भाजी पसंद हे संगवारी हो, कमेंट करके बताओ आप मन ह। ए मन में खाली ते मन में सब्जी लगाबो संगवारी हो। ए मौसम के सेती पानी वानी गिरत, ओकर सेती नहीं लगात रहे। ए हरे बरबट्टी, ए पूरा बरबट्टी संगवारी हो, ए पूरा बरबट्टी लगे हे। ए दे पूरा खेत भर। हवा आंधी के सेती बेचारा फूल उखड़ गे संगवारी हो। ए दे इतना हवा आंधी चले हे कि पूछो मत। ए पूरा बरबट्टी हे, पूरा डोली भर एक ठो खेत में पूरा बरबट्टी लगे हे संगवारी हो। ए दे बरबट्टी तोड़े के लिखो गे, अब काली बरबट्टी तोड़ना हे। अउ ये हरे गोभी, ए दे पूरा गोभी लगे हे, ए बड़े हो गे हे, निकले के चालू हो गे संगवारी हो। गोभी मन ह दिखात हो आप मन ला कि कौन कौन से जगह निकले हे गोभी ह। बहुत अकन निकल गे हे, बहुत नहीं निकले संगवारी हो। ए दे गोभी निकल गे। कौन ला गोभी सब्जी पसंद हे, कमेंट करके बताहू आप मन ह। एमे पूरा आधा में मतलब ए दे गोभी लगे संगवारी हो, अउ आधा में काहे बरबट्टी लगे हे। अब ये तरफ हवे, ये दे, ये हरे पटवा भाजी। ये दे, एम कभी जागे नहीं हे संगवारी हो, बहुत कम जागे हे। एदे, अब एमे डला हे धनिया, धनिया भी डला हे। ए लाल भाजी हे संगवारी हो, अब ए भी भाजी हे, अउ शायद एदे हरे धनिया जी, ए नो हरे धनिया। पता नहीं संगवारी हो धनिया कते में हे। अब एदे धनिया मन जो पहिली के लगे रहिस हे, फूल गे पूरा। अब एमे एदे पूरा टमाटर रहिस संगवारी हो पहिली, अब टमाटर पूरा सुखा गे हे, टमाटर के रेट नहीं हे। अउ ओमे लगे हे टमाटर मेरन खीरा, खीरा भी लगान संगवारी हो, लेकिन खीरा ला अभी ओ काय कहिथे, कीरा मन ह अंदर के बीजा ला खा दे संगवारी हो। त जागे हे, लेकिन कम जागे हे। ए दे, ए खीरा हे संगवारी हो, ए भी खीरा लगे हे। एमे पूरा टमाटर के जगह म खीरा लगा दे हन। अउ ये हा, अउ ये तरफ भिंडी हवे। ए हरे भिंडी संगवारी हो, ए दे पूरा फूले हे। अभी मौसम के सेती अब फूल नहीं दिखत रहे संगवारी हो। अब देख कतना मस्त फूल मन दिखत हे। ए दे अब मैं हा ये भिंडी ला नींदहूँ। ए दे मस्त दिखत संगवारी हो। का करबे संगवारी हो, हमन हा ए दे खेती किसानी करथन, ओकर सेती ज्यादा वीडियो वीडियो बनाए के टाइम नहीं मिले संगवारी हो। संगवारी हो, ये देख सकत हो भिंडी ला मैं ह नींदहूँ अउ बन हो गए संगवारी हो। ये दे खाना खा के बैठे हो, अउ मोर हंसिया ल देख सकत हो संगवारी हो, ककरो गला ले काटहूँ ना त कटा जी, इतना बड़े हंसिया हवे। ए संगवारी हो, सब्जी उब्जी के सेती ना बहुत ज्यादा अभी बिजी हो गए हन, मौसम भी खराब हे अउ साथ में चना भी लूथन, ओकर सेती मोला ज्यादा टाइम नहीं मिले संगवारी हो वीडियो बनाए के। आप मन सोचत हो वो बहुत लेट लेट से वीडियो डालथे करके, लेकिन का करबे संगवारी हो, अभी बहुत काम बढ़ गए हे, ओकर सेती ज्यादा ब्लॉग नहीं बनात हूँ संगवारी हो। टाइम भी नहीं मिले, घर में जाबे तहाने घर में भी काम लगथे। काली तोड़े संगवारी हो भिंडी ला, आज नहीं तोड़ा। ये मौसम मन के सेती बेचारा भिंडी मन भी अभी अच्छा से इहा नहीं करत, बन हो गई संगवारी हो। दवाई भी नहीं छितात हे, काबर मौसम के सेती अभी पानी वानी गिरत ना, ओकर कारण से दवाई भी नहीं छितात हे। अउ बेंदरा भी देखथो संगवारी हो, बेंदरा ओकर सेती ना इही मेरन बैठे हो, बेंदरा ल देखहूँ, आवत हे नहीं आवत हे। बेंदरा भी रखे लगथे संगवारी हो। अब जब का हे खेत खार में सब चना मन पूरा लुआवत हे, त सब सब्जी वाले म आथे बेंदरा मन संगवारी हो, का करबे। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। मोर वीडियो आप मन ला पसंद आथे कि नहीं आए संगवारी हो, कमेंट करके बताहू। आप मन कमेंट भी नहीं करो भाई, मया दुलार देते रहना संगवारी हो, ताकि हमर वीडियो आप मन तक पहुँच सके। अउ जो हमर नया संगवारी होहू, तेमन मोर वीडियो ला सब्सक्राइब नहीं करे होहू, तेन सब्सक्राइब कर दू संगवारी हो, ताकि हमर मन के वीडियो आप मन तक पहुँच सके। तो वीडियो में मन चाही संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमन हा भिंडी तोड़त हन, देख सकत आप मन ह एदे। ओदे दीदी दाई, अब मैं भी तोड़त हूँ संगवारी हो एदे। ये लगाए लगथे। संगवारी हो, हमन तोड़त हन भिंडी, देख सकथो आप मन हा। एदे हाथ में ग्लव्स लगा के तोड़े ल पड़थे संगवारी हो, काबर बहुत खजवाथे। संगवारी हो, देख सकथो आप मन हा, अतना कन भिंडी निकले संगवारी हो, अभी थोड़ा कम निकले हे। अब ये दे छांटत हो संगवारी हो, बैठे हो खाना खाए ला, तो कड़हा वड़हा हवे ना, ओला छांट के निकाले लगथे संगवारी हो। भिंडी ला त मैं दे छांटत हो अभी। अब ये तरफ भिंडी मन एदे रखाए हे संगवारी हो। तो अभी खाना खा के थोड़ा बैठे हन ना, तो मैं ह छांटत हो संगवारी हो ला। मस्त हे भिंडी संगवारी हो। कौन कौन ला भिंडी सब्जी पसंद हे, कमेंट करके बताहू संगवारी हो। ये दे सब अभी खाना खाए लगे हे, तो मैं ह मेरा हूँ। तेला छांटत हों संगवारी हो। अभी बनिहार मन खाना खाए ल गे हे, 10 बजे संगवारी हो, त खाना खाए ल गे हे। ए दे ओकर बाद हमन ह बरबट्टी तोड़बो, भिंडी ला तोड़ डरे हन, तेला मैं छांट के रखत हों संगवारी हो। काहे मंडी वाले मन भी भाव खाए ल धर ले ना, आजकल लेन नहीं धरे। खट्टा नुआ अच्छा होना भिंडी हा, सब्जी मन फ्रेश रहना चाहिए। ओकर सेती छांट छांट के देथन संगवारी हो हमन ह। संगवारी हो, त हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस होही, अच्छा लगिस होही तो लाइक और सब्सक्राइब और कमेंट कर दू संगवारी हो। अब हमन खेती खार वाले हन संगवारी हो, खेती खार कमाथन, किसान हन, किसान हरन संगवारी हो, त का करबे दे, सब खेत वेत में सब जगह वीडियो बना लेथन संगवारी हो हमन ह। संगवारी हो, मोला सपोर्ट करे करो भाई, आप मन सपोर्ट नहीं करो, सपोर्ट नहीं करो तो मजा भी नहीं आए, मन नहीं लगे संगवारी हो ब्लॉग बनाए के। आप मन सपोर्ट करो तब अच्छा लगही। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त नेक्स्ट वीडियो में आप मन से मिलथन।